पहली बार लाइफ में मैं पहली बार खा हूँ गेड़े मीट। और स्वाद कर बात कर मनी बहुत ही बढ़िया, लेकिन पूरा इसन करके खींचे के पड़त रहे, पूरा दांत झिनझिना गए, सच कहो। भाई, बतख मीट लेकिन टिका भी है, टाइम के नहीं खाबे नहीं पार रहे, काहे कि 3 साल कर बूढ़ा बतख रहे। एखादं गरम लागत आहे की नाही? हे लागत आहे नी? चलो, एखाद पूरा माहौल धीरे धीरे गरम होए वाला है। रोटी मन के मजा आवत है कि नहीं, एक बार मौके बताओ। अगर मजा आवत है तो एक बार जोरदार हल्ला करो। हाँ, तो भाई मैंने मौके बतावा, केकर केकर सेटिंग का है, केकर केकर सेटिंग का है, मौके बतावा। तो देखो भाई, मैंने कल शादी ब्याह का सीजन भी आए गया, हाँ कि नहीं? वो अपन हाथ में मेहंदी लगाए के राख रहे और मोय भी बारात के सजाए के राख रहो। वो अपन हाथ में मेहंदी लगाए के राख रहे, मोय अपन बारात के सजाए के राख रहो। लेकिन मोके पता रहे वो बेवफा निकली, ओहे लेकिन मोय ओकर छोटका बहिन के भी पटाए के राख रहो। तो सब मन के जोहार, नमस्कार। और आज महीने से दुडूर ताबट से रोरे मन खाने से। तो दोस्ती मन, मकर का ढेर सारा शुभकामनाएं और अभिनंदन। तो दोस्ती मन, देख सकेला हमार पीछे बटे हमार दोस्त मन आए और आज हमें मन जाते कहाँ? केंदू घाटी कुछ। केंदो घाटी कुचैटा। सो मकर कर का कैसन रोटी वोटी बन रहे? मकर के हमें तो नहीं मानीला, पर रोटी बहुत मिललक खाली हमें। हमू यहाँ अच्छा लगलक पर झूठ बोलो। झूठ। झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, बहुत नहीं, एक एक ठो खा गया। रोटी मिललक ओहे। रोटी बहुत अच्छा मिललक लगलै। मकर कर, हाँ। बहुत दिन के बाद है, ठंडा में कुड़कुड़ाते। कुड़कुड़ाते जाती हमें मन और देखिला का होइक वाला है। का होइक और वाला है, मोके जाए लागत है नहीं पता। जंगल एरिया है और केंदू घाटी, केंदू घाटी, हाँ, केंदू घाटी। एक, दुई, तीन, चार। मजा अलग। सो फाइनली हमें मन पहुंचिए जाए, लेकिन ठंडा में नहीं हाथ मन पूरा कठुआए जाए और आते आते देख सकला हमर भाई मन आइक जोई रहा है। हाथी कुदाई वाला एक। हाथी कुदैक वाला। खास करके मैं ये भाई के शुक्रिया कहूँ जे कि पूरा जंगल से काठी लेके आवत है और हमें मन के पूरा ठंडा से मुक्ति कराते हैं। भाई, बहुत बहुत धन्यवाद। भुंजड़ी वाला एक देख लो जरा आहे चेहरा के। तो सुमन के फिर से जोहार करत हो और एखन हमर टाइम आए खाना खाए कर और हमर चश्मा में चिन्ह नहीं बनत है। सब चिन्हई, आवाज से चिन्हई भैया, क्या दिक्कत है? गेड़े मीठे के बहुत टेस्टी। मजा आ गया। कैसा लागल, थोड़ा बताओ ही नहीं। गेड़े मीठ बहुत दिन के बाद खाबी, बहुत ही अच्छा लगल। बनाए वाला भाई मन बहुत तगड़ा बना है। और ये सवाद, पहली बार लाइफ में मैं पहली बार खा हूँ गेड़े मीट। और स्वाद कर बात कर मनी बहुत ही बढ़िया, लेकिन पूरा इसन करके खींचे के पड़त रहे, पूरा दांत झिनझिना गए, सच कहो। भाई, बतख मीट लेकिन टिका भी है, टाइम के नहीं खाबे नहीं पार रहे, काहे कि 3 साल कर बूढ़ा बतख रहे। तो खाना पीना खत्म हो गलक और यहाँ का जो अरेंजमेंट बहुत ही बढ़िया रहे, बहुत बढ़िया लागलक खाना भी। और एखन हमर बांसुरी दादा भी आए है। और एखन खाना खाए के लिए बैठल है। हाँ। तो दोस्ती, मैंने आइस कर जोन हम ठेठ नागपुरी प्रोग्राम कुछ ही देर में एखन शुरू होने वाला है और आइस हमें मना ही केंद्र घाटी गांव कहन से। हाँ, और दर्शक बहुत ही संख्या में आए। फिलहाल तो एखन मैं हिने यहाँ ड्रेसिंग रूम में रोड मन के एखन लेके जाम आगे बढ़े और जैसा कि रोड मन सुन सकेला, बाजा भी स्टार्ट हो ही गेला। गांव कर जे हमर मुखिया है कहीं श्रीमन आयता मुंडा के गुजारिश करीला। साथ आज कर कार्यक्रम में उतरा, उकर साथ साथ में बेच विधायक के स्वागत करबे, एक जोरदार ताली चाहिए। दिन के दिन नहीं, रात के रात नहीं, जेकर अकाल परिश्रम में आज का कार्यक्रम सफल होने वाला है, वो एक श्रीमान राजकिशोर सिंह, जेके भी बेच विधायक के उतरा दे के स्वागत करब, उनकर लगे भी एक जोरदार ताली चाहिए। तो यहाँ एखन हमर जितना भी मुख्य अतिथि यहाँ हैं, गांव कर बुजुर्ग मना है, आसपास कर हमार पंचायत कर सरपंच जी मना है, तो एखन फीता काट के आज कर प्रोग्राम के शुभारंभ करबै। रिबन काटल जाता है, जोरदार ताली, एक जोरदार ताली होहला के साथ ताली आज के दुआरी आवे। तो चलो, आज श्री श्री हनुमान मंदिर पूजा कमेटी के तरफ से इतना बड़का रंगारंग कार्यक्रम रखल जा है। हमर अवल गोतिया मन, भाई मन, बहिन मन, आयो आवासो मन के हमार केंदु घाटी पवन धरती में सुमन के जोहार करती, स्वागत करती। करोरे मन रेडी आई कि नहीं? अगर रेडी आई तो एक बार जोरदार हल्ला होई चाहिए। तो चलो, ऐस कर हमार सांस्कृतिक कार्यक्रम ऑर्केस्ट्रा प्रोग्राम के हमें शुभारंभ करब, लेकिन उकर से पहले अपन थोड़े परिचय बताए देला। मोर नाम है के बुधराम बड़ाई और रोरे मन शायद बहुते कम बन जाइत रहब। हमारे YouTube channel भी आहे बुधराम ब्लॉग नाम से, और ऐस कर जितना भी प्रोग्राम कर चली रोरे मन के कल देखे के मिल जाए। तो चलो, मैं ऐस कर प्रोग्राम के शुभारंभ करे लगिन हमार झारखंड से आवाज कलाकार जाने माने मिस्टर रतन बड़ाई की आवाज करबो और ऐस कर प्रोग्राम के वंदना गीत से आरंभ करब। तो चलो, एक बार जोरदार ताली होनी चाहिए। ताली बजाले हमार दुई ठो फायदा है। पहला फायदा तो ये है कि रोड मन जन सामने सामने जन मच्छर मन भूलत है नी, वो मच्छर मन भी भाग जावे। और दूसरा है हमर जितना भी हमर कलाकार भाई होना है, बहन मना है, उमन के बहुत जोश लगेला। तो ताली बजे में रोरे मन कंजूस नहीं करब। तो चलो, एक बार जोरदार हुई जग चाहिए हल्ला कर साथ, ताली कर साथ। गाता उड़लो के लिए उड़लो। तो भाई मैंने एखन पूरा शादी का सीजन आए जा है और पूरा नाइट देख के पूरा गाता उड़ेगा है। बाजत है और यहाँ देखा कैसन डांस करत है, कैसन नाचत है, पूरा सब बड़ा धरकचर नाच होते है और मोय भी नाचत हूँ और नाचे भी चाहिए यार। जिंदगी में का है, खुशी मनाए का है, जैसन कि रौरे मन देख। ओहो! और एक हमार गाँव थे दादा रतन बड़ाइक जी, देखा। जोहार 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 और बढ़िया। कैसा लगा था भाई? बहुत अच्छा भाई, बहुत अच्छा। पूरा देख सकला धुर्रा धुर्रा उड़ जाते। तो हमार दोस्ती में फिर से मिल गए। ओहो! सबसे मिल गई हमें, उधर में से मिल गई। Love you bro. बढ़िया हाँ। मकर संक्रांति भैया मिलकर बहुत खुश लगा हम लोग को। हम लोग एंजॉय करेंगे भाई। जय श्री राम। तो चला भाई मन थोड़े हमार दोस्ती मन से पूछी ला रोरे मन के कैसा लागत है, कने कने से आई था? हमके बहुत बेस लगा थे। बेस लागत है। हिने कैसा लागत है? अच्छा लगा दे। अच्छा लागत है। हेलमेट नहीं खोले के चाहिए, एक्सीडेंट होए के नहीं चाहिए। तो भाई मैंने देख सकला हिने हमार और दोस्ती मन मिल गेले। हमें मन असुर छापर से आई। असुर छापर मतलब हुने से ओए आओ थी फिर घूम के। बाबू भी देख सकला पूरा धूरा उड़ा देते। कहाँ से आईस? झारिया टोले। पानी नहीं भई रे। देख सकला दोस्ती मन यहाँ छोटे से छोटे बड़े से बड़े यहाँ पूरा ये भाई मन यहाँ बोल एंजॉय अपना वॉलंटियर ग्रुप है के। ओहो! इनके तहे दिल से हमार कमेटी तरफ से, पूरा गांव, पूरा मंच के तरफ से इनके।